माया ते बड़ बड़ दिसला जे ए माया के तुम भेट पाबो कमा जैसे माया धर है गो बाबू। हाँ हाँ ये तुम्हें कहाँ करके आसी छेटा मोर मामू घर के आई छे गो मामू होय होय तांकर मामू घर का से के तुम्हार मामू मोर मामू ना कहले चंद्रसेना ओ तांको तुम्हें मामू कहस ओ ते मामू बोलसन हुआ मेरे अलग अलग है जैसे कि पिलाटा ना गो अच्छा तुम्हें तांको मामू कहस बोले तुम्हें केन नो आसी छेटा मुई हां मुई आसी छे गो गोपपुरु ये मारे गोपापुर तो हमर केते लोक बाको घर अछन गो मैं आसी छे आमो घरु तुम्हें ऐसे ही गोपापुर आसी छे होय हम गोपपुरु आसी छे गो मामू घर के होय मामू घर के अच्छा के तुम्हार चंद्रसेना तमर हाँ हाँ मोर चंद्रसेना मोर तुम्हें तुम्हार माँ बापा किए जे तांको मामू कहस मते टिके कह तुम मोर माँ बापा हां वसुदेव मोर बापा हाँ। और देवकी मोर माँ गो तार मां देबो की और तार बुआ नेबो की वसुदेव पर तांको बापा पशु देबो आ तुम्हें मोर ना हां सुनब कहता श्री कृष्णचंद्र ए मां बाबूर ना हला कृष्ण चंद्र और मोर ना 15 14 नहीं 14 15 तुम्हें से कृष्णचंद्र हाँ, मुई से कृष्णचंद्र गो मां कृष्ण तो स्वयं नारायणंकर अवतार गो एटा भी तो नारायण है मत विश्वास नहीं लगवा काहे विश्वास नहीं लावा काहे विश्वास नहीं लावा किंता तुम्हें किंता विश्वास करबो राती बेले के कृष्ण बेले के घर को ढुकाई देबो वस्त्र ईशोन दूध का दूध पानी का पानी चल अंधार के चल ए मुंडा ऊपर मंजूरा चूल्हा दिसुचे गो हां दिसुचे तो ए कपालरे झकझकी मुकुट दिसुचे हां हेटा गला दिसुचे ए कानरे बमा बमा कुंडल दिसुचे हां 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 हेटा भी दिसुचे सब देखा ऊपर कर सब के सारबो भाई सब ने सारे गो हां से ई गोलापटी दिसुचे का बोलु छे ओ हेटा भी दिसुचे तो बैजंती हार पिंदी छे कोस्तुप हार पिंदी छे यादे गुगुरले बांधी छे बंसी धर छे फिर बंसी बजे जसे यार क्या न तुमके कृष्ण बने नहीं लागवार कोने मोड़ो पैंट गोटे पिनी जे बुढ़ा भागी लागछ ए वनी बंसी बजे फिर जान हे पिला पर कृष्णचंद्र इरा ये हाथी गोलिया किंजर के दिन का दिन किंजर जदि प्रकृति कृष्णचंद्र बोले पिला के आछि कथाटे पछरा माल कहि परबो होय होय जा जा पचरा दो बाबू गो हाँ प्रकृति कृष्णचंद्र बेले मोर बहुत हमके करबे गो काना करबे गो काडा करबे बाबू के ऑपरेशन कोने मुको डिप्रेशन करबो प्रश्न करबे रे गार कथाटे पछरा मा कृष्ण कर कथा एका बाबू माई गो बाबू गो नहीं गो देखो कहे बसिने हाँ हाँ राधिका बोइले मोहन सुना कही देव बाप गो पूर्व जन्म जे मोहन सुना क्यों पापा करी दिलम तुमर माता पिता जल्दी घरे हे लगो जगत तरता जे तुमर माता पिता बाप धन कला कान्हो होई की राधा माई गो देवकी अष्टम गर्भरे तुम्हें जन्म हेलो प्रभु देवकी दुख कष्ट नहीं सही कर तुम्हें जन्म हेलो शत्रु के विनाश करबी बोली करी किंतु जेन माँ देवकी तुमको जन्म कला से माँ को दुष्ट कंस बंदी घरे बांधी कर रखी बांधी को रख किए काना भूल कले कि किए काना कले आमर पुलिस बाबू ने सजा देसन
তোমার মা বাপা কাहे ভুল করিଥିଲେ যে দুষ্ট কংস বন্দি ঘরে বাঁধি করি तुमको जन्म तुम्हार माँ बापा को रखी होए गो माई मु तो जन्म पहला नहीं है थे यार मोर मां बापा के अंदर बांधले मु के अंदर जाननी सका तुम्हें पर स्वयं नारायण कृष्णचंद्र परम ब्रह्म गोलक बिहारी विष्णुकर अवतार तुम्हें नहीं जानले किए जानबे एबे जो कहि देलो गो माई मु चिन्ह नहीं किछि नहीं बोलो हाँ तुम्हें तो कहले जो मैं कृष्णचंद्र बोली करी जदि कृष्णचंद्र बोले कृष्ण तो स्वयं भगवान हाँ गोलक कथा बिहारी मते कह नहीं कपिला से कथा कहिले ई देवकी आ वसुदेव केंदार बंदी घर रहले से कथा पदरुछ हाँ काहे हला जे बंदी घरे कंस बांधी करिथिले माई गा कम से कम भंजा हला बोली घर के टिके नहीं थी तो कम से कम बॉलर जोल झूला टिके थी ए वृंदावन में जाई करे हंता कथा केंदा कसो सका कम से कम भंजा आले बोले कुला टिके धरी थी तो गो माई दही लवणी सर जेते तो छे सब देई थी तो आ टिके लाड़ा गेला कर दी नहीं नहीं तुम आखो कुहतन कहले तुमको दही मही सर गुरा सब खाइबा लागि तुम ना गो आगो से कुसुमंते सुन गो माई आगो बंदीशालार कथा देवी बुझाई सुनो था मन दे गा सजनी सुनिबे पंडित भाई हाँ बाबू केतु ब्रह्मणा में मोर पिता थिले पत्नी को घेनी तपस्या को गले समुद्री नदी प्रवेश आग जतन करिण गोकुश सुखाइले इ कपिला ताकला ग्रासनारी सेठारु शुण संदेश इटा हला आद्य जुगर कथा गो काना हितिला मोर बापा ना केतु ब्रह्मा आ मोर माता थिले केतु का हमर मां केचू खान नहीं सखा केतु का तंकर मार केतु ब्रह्मा तंकर बापा तो से माने नदी तट के जाई करी अच्छा अच्छा कुस्कर के सुके देई छन आ तपस्या रे रत बसी छन गो माई कुस्कर काटी देले और सुगे दिगर तपस्या करी तपस्या रे बसी छन से समय के काना हिचे काना हला कपिला गाय आसी करी सेई कुस्कर के खाई दी छी ये मजे काटी छी से नहीं खाएबा किछि काम रे लगामे बोली कर भाबी गाय खाई देला गला हां हां तापर काना हिचे काना हला जेते बेला ऋषि मुनि मानकर ध्यान भग्न हे गेला अच्छा सेई गाय के बांधी करी खोटाते मारो मारू छन सब एथि बानी थिले हाय हाय तो जेते बेला मारो मारू छन सुरभि गाय सहिनी पाले गो सुरभि गाय न किए हां कपिला गाय माने सुरभि गाय रो झियो हेले कपिला गाय कपिला गाय के बांधी कर मारो मारू छन जे तांकर मा सुरभि गाय सही नै पाए हाय हाय आगो मारो मारी ऋषि बंधन कले सुरभि गाय जे ताहा देखिले अच्छा अच्छा आगो क्रोधे सुरभि साप्य दैथिले कंस हस्ते बंदी हेबु बइले केतु का केतु ब्रह्मा दुहे जानो देवकी वसुदेव हेले पुरगत आगे देली बुझाई पूर्व साप्य पाई दंड भोगुछंती गुप्त भागवते कहि गुप्त भागवते रही रामाय विभीषण गीते कहि विभीषण गीते कहि गो चांदमुरे कपिला गाई कुस्कर खाई देले बोली कर जेते बेले ऋषि मुनि माने मारा मारुथले अच्छा अच्छा सुरभि गाई तांकर झ के मारबाटा के देखि कर सहिनी पाले माहेले सहबे के केतु ब्रह्मा एवं केतु का को अभिशाप देथिले बोली करी द्वापर जुग रे से माने देवकी वसुदेव होई करी कंस राजा बंधु रे द्वादश सिंकुली रे बांधी करी रहिथिले
তোমার মা বাপার কথা हाय हाय आगो आदर के तू ब्रह्मण मदन सत्य जुग कृष्ण बल्लभ पुण आगो त्रेतया जुगरे दशरथ वीर आगो द्वापर हेले वसुदेव कपाल लिखन के करिब आन कपाल लिखन मैं किए करिब आन पूर्वरु सापेटी थिला प्रेम शिला कंस ताकू बंदी कला बाप धन कलाकांड होई की राधा माई गो तमर माँ देवकी वसुदेव पूर्व जन्म रे पाप काम करथिले बापा वसुदेव बोली करी देवकी वसुदेव आर जन्म रे बंदी हेले आउ पुत्र को जन्म करी करी मध्य कृष्ण को पुत्र सुख नहीं पाइले हे तमर जिन तुमको पाली थिले नंद घरे नंद आ गोटे कथा पचरा म पिला की नहीं गो पिला दूतींकर हस्त में पठै थिली क्या बोली करी खबर जाई थिली क्या बोली कृष्ण जदी आसबे हम घर को बोले 16टा कुंज ताला पड़ी करी आसे नहीं केम होय को स्वरूपी श्याम घन तोर ठाने नाही नमन होय को स्वरूपी श्याम घन तोर ठाने नाही नमन के स्वरूपी श्याम घन तोर ठाने नाही नमन कहा लोग चल मते हमर कहा लोग चल मते केटा को कहीं मानो होय को स्वरूपी श्याम घन तोर ठाने नाही नमन स्वरूपी श्याम घन तोर ठाने नाही कृष्ण चंद्रावली करी हमको तूने ठगुआ छ नहीं ठगबार नहीं ठगबार नहीं ठगबार पूछ नहीं ठगबार गारसा का जे बसरे तमर माइसी तुमको पर माइसी बोलसन परे मैं जी माउसी माउसी जे से तमर जोशोदा नानी घर पुआ बोलु छन ओ हे पिला हां इडा से खेड़ो मुसा हां तो मुसा मुई अरे बेड़ी ई तुमके मैसी हटा खेड़ो मुसा दू तुझो मुसा होय को कृष्ण चंद्रावली करी हमको तूने ठगुआ छ नहीं ठगबो होय को 16 कुंजरा कथा गो कहे जे नहीं कहू छ ये कह जल्दी रंग हल्दी जना जे पटा न पनो कह जल्दी रंग हल्दी जना जे पटा न पनो होय को सुनी मुड़ी गंधर लागो गिरी कान के कोन का उतरला होय को शुरू पिला से मगना तो थने नहीं नमना ए आमे पुने जाने छुरे कुसेरो पेला आ टुसा टुसा बना बना सब रस बोही गला सुनी मुनी गंधर लागे भुरी पानी के कोन का उतरला
ए बिरा কাদ বাড়ি গো বইলে আমি তোমাকে আগরে কহিଥିଲି যে দুতিনকু কহব যে 16টা কুঞ্জকে খুলি করে আস তালা খুলি করে তো আসলি গো মাই আইলো যে কিন কিন সখী সঙ্গে তুমি ভেট সাক্ষাৎ হই করে আসলে মতে সত করে কহ 16টা কুঞ্জর কথা কিয়ে কিয়ে से 16 কুঞ্জরে থিলে আর আজ্ঞা মাগি করে তুমি মোর ঘর কে বসিছ মই पर पार्टी रंगिया चोर रात बेले चोर काम करी आसे चोर नहीं के মো চোর নয় গো মাই মো তো কেনতা চোর কহে সগো चोर तो रात बेले जे आसे ताको चोर कहे ना हमर गांड लोग से जगह तो एक डॉक्टर है तमे चेक करी आसी नहीं के তুমি তো নিজে সখা চিকিৎসা করলে ঝক ঝক মুকুট মাই গো আগো শুণ লড়াই রামাবর 16 কুঞ্জ কথা কহিবি সভার একাদশ কুন্দ ভাগবতর आहा সুখ পরীক্ষিত কলে বিচার গো এ মহাগোচর বাণী পণ্ডিত শুনিবে প্রফুল্লিত হেবে अच्छा पंडित सुनिबे हो প্রফুল্লিত হেবে 16 কুঞ্জর কাহানি রামাবর সধীরে শ্রবণ কর মাই গো প্রথম কুঞ্জর নাম মদন মোহন তৃতীয় কুঞ্জর নাম গিরি গোবর্ধন আগ তৃতীয় কুঞ্জর নাম অশোকবন অশোকবন চতুর্থ কুঞ্জর নাম অটই বিপিন আহা মাই গো চারি কুঞ্জ দেলি কহি গনু ଆଉ 12 কুঞ্জ এঠারু রহিলা সভা মধ্যে দেবী গাই সভা মধ্যে দেবী গাই রাধা মাই শ্রবণ দেরি থা তুই শ্রবণ দেরি থা তুই মাই গো মাত্র 4টা কুঞ্জ কথা কহিছি হ্যাঁ হ্যাঁ আর 12টা কুঞ্জ কে 12টা কুঞ্জ আগ পঞ্চম কুঞ্জর নাম অটই নিয়ালি আচ্ছা ষষ্ঠম কুঞ্জর নাম অটই পাটলি পাটলি সপ্তম কুঞ্জর নাম বসন্ত বন বসন্ত বন আগ অষ্টম কুঞ্জর নাম গমাইকেলি বৃন্দাবন আঠ কুঞ্জ দেলি কহি আহা ଆଉ 8 କୁଞ୍ଜ ଏଠାରୁ ରହିଲା ଶୁଣୁଥାଅ ମନ ଦେଇ ଗো ସଜନୀ ଶୁଣିବେ ପଣ୍ଡିତ ଭାଇ মাই গো আগ মাই ইটা গলা 8টা কুঞ্জর কথা 8টা কুঞ্জের কথা আর আর 8টা বচিছে তাই আর 8টা বচিছে গো মাই হ্যাঁ আর কি আগ নবম কুঞ্জ শুণ রামাবর নিকম্ব বন যে তহিরে থিব আগ দশম কুঞ্জ নাম চন্দ্রিকা বন চন্দ্রিকা বি হ্যাঁ হ্যাঁ আচ্ছা আচ্ছা ଆଉ ଏକାଦଶ କୁଞ୍ଜ ବିଶାଖା ବନ ଗো ଦ୍ୱାଦଶ କୁଞ୍ଜଟି ଜାଣ ଆଗ ମଳୟ ପବନ ମାଇ ଗ ବୁହେ ଅନୁକ୍ଷଣ ସେଠାରେ ରାଧା କୃଷ୍ଣ ମିଲନ ଗ ସଜନୀ ବହେ ବସନ୍ତ ପବନ ମାଇ ଗ বাবু গো এটা গলা দ্বাদশ কুঞ্জ মানে 12টা কুঞ্জর 12টা কথা কুঞ্জ গলা গলা ଆଉ 4টা কুঞ্জরে কি কি আছে সেটা বি বুঝিকি কহব নাই গলনি আগ ত্রিয়দশ কুঞ্জ শুণ রামাবর আচ্ছা আচ্ছা রাধা কৃষ্ণ নাম তহিরে থিব আগ ত্রিয়দশ কুঞ্জ শুণ রামাবর রাধা কৃষ্ণ নাম তহিরে থিব চতুর্দশে চন্দ্রাবলী রমণ পঞ্চদশে যমুনা পুলিণ জান গো সলরে গল কপুর আগ রাধা যে ত্রিপুরা হেবে নিতা বিষ্ণু সঙ্গে স্বয়ং নারায়ণ ই ত্রিপুরা পাদ সে বিবেক সজনী
খালে কেলি রঞ্চিবে মাই গো বাবু গো আগ সুল কুঞ্জ কথা দেলি বুঝাই শুণু থাক মোহর গুমানি রাই জগবন্ধু সঙ্গে সুনামণি মিশি জগবন্ধুর সঙ্গে সোয়ামণি সুয়ামণি নাই গো জগবন্ধু গুরু ଆଉ ସୁନାମଣି ଗୁରୁ সোনামণি ଆଗ ଜଗବନ୍ଧୁ ସଙ୍ଗେ ସୁନାମଣି ମିଶି আচ্ছা ଏ ପଦ କଲେର ଚନ ଏ ପଦ କଲେର ଚନ ପ୍ରାଣ ଧର ଭାଗବତରେ ପ୍ରମାଣ ଭାଗବତରେ ପ୍ରମାଣ ପ୍ରାଣ ଧର সুলকুঞ্জ তালা খুলবি এটা সুলকুঞ্জর কথা গলা এবে দিয়া কে বলছন দিয়া সখা রাধা কৃষ্ণ দণ্ড রাধা কৃষ্ণ প্রথম ভেট বংশী বদন তো হ্যাঁ প্রথম ভেট আসছে কি নিজে বংশী চার করব বলে বেদ ব্রহ্মা তক বেদ ব্রহ্মা বংশী বি বাহারবা পুরা লাস্ট তক দেখো বাবা টাইম সময় দেখি করি কিনি কর্মা কাজি রে কর্মা এটাকে রেডি করো তো আমার সময় যদি হেউছে আপন মানকু বেদবর বাবার পেন্নি হি করে আবা যা বাবাকে মুমি মূল মূল হসুছ মূল মূল হসুছ খালি এবা বাবা সগো পিলা সোহলো মাই গো মতে বুঝি করে কহে তুমি মতে দুইটা কহেলো নগো মাই দিয়া কে বলছন দিয়া ও দিয়া কে বলছন টায়ার দিয়া মুই বি তুমকু কথারে পতরামি মতে পছরাবে তুমি হয় হয় যা যা আগ শুণ শুণ রাধা মাই মোহর বচন মোর প্রাণ ধন আগ প্রশ্ন এক পচারিতি কহিব প্রণাম মোর প্রাণ ধন हेलो गुड्डू याद है कुंठा का पेंटिंग दे कर दे हेलो बेदा पर बार बार तू पर पेंटिंग ही करे आबू কই দুছে ফোন করিতি না फोन करती निको মাই গো বাবু গো আগ সিঁদুর কে উঠাতে জন্ম হইলা গো রাধা মাই লাল বন কেতা হেলা কহিব বুঝাই গো রাধা মাই আও কেতা জাগারে তুমবে করো গো ধারণ গো রাধা মাই
प्रकृति रे केने जन्म हला अलगा बर्ण ही करी लाल बर्ण केनता हला हे सिंदूर कोलिया के जे नहीं हला कि हल्दिया के जे नहीं हला सागवा के जे नहीं हला कि तो फल के जे नहीं हला एक কথা পুরি কহেব সিন্দুর তুমি নারী কি কপিলে सिंदूर केते केन्नो जन्म हला मां माने केते जगह रे लगाबार कथा তোমার মহিলা মনে এই মহিলা নুহে সে মহিলা মহিলা কি মহিলা বল महिला मां माता मान के केते জাগানে লগাবার কথা কেতি লগাবার কথা কেনতা করি লগাবাটে বসি করি সে লগাবো সুই করি সে লগাবো এন্তা করে সিন্দুর লাগাইছে নে গো এটা তো কেনতা করে লগাবো যে যাইবো ভেবো পুত্রা বাবা পূর্বা পিলা माई गो माई বাবু এই সিন্দুর জন্মকর্তা অতি বহন রে কোহ হিয়া হামর কলা বদন কলাবো তো না কলা পুরা হিয়া হামর কলা বদন যেতেবেলে জন্ম নি হেলাকে আর খুব কলা ছিল আর খুব কলা ছিল মুই তার মাকে বুদ্ধি বতে দিনি নে গো ইয়া গো ই পলসদা বলসদা দিপেন গলা না দসদা কহব যশোদা তাঙ্কর মান তোর পিলা খুব কলিয়া হই যাইছে কেতে দিন গোল সাবুন কেতে দিন 2 মাস বারে মুখা বলা কে এবে কোন কোন গরিয়া দিছে হিয়া হামর কলা বদন মাথার সিন্দুর কহুছ সুন গো কলা কান্হে কলা বদন हां हां এ পিলা माई गो धनु गो মাথার সিন্দুর কহুছ সুন গো কলা কান্হে কলা বদন माई गो আগো আদি রজর তো জাত গো বাবু সিন্দুর বলি শোনাত যেতেবেলে পানি পবন কীট পতঙ্গ জীব পরম কেহি নথিলে ই ধরা পৃষ্ঠরে আদিমাতা জন্ম হেলে আদিমাতা জন্ম হইকরি আদিমাতা রজবতী হইতিলে লোবানি বতিবে হেলে আদিমাতাঙ্ক রজ যেতেবেলে এ বসুধারে পড়িকরি শুকিগলা আদিমাতাঙ্ক রজরু একা সিন্দুরটা জন্ম হেলে जन्म हला আদিমাতাঙ্ক রজ যেন্ত লাল বর্ণ ସେଥିପାଇଁ ସିନ୍ଦୁର ମଧ୍ୟ ଲାଲ ବର୍ଣ୍ଣ ହେଲା। लाल बर्ण ए पिला ଆଗ ଆଦି ରଜରୁ ସବୁ ସିନ୍ଦୁର ରମଣ ଦେଲେ ଗୋ ମୋର ମାସ ରମଣ ଦେଲେ ଗୋ ମୋର ମାସ କି ସବୁ ଅଳଙ୍କାର ତୁମେ ଜାଣ ଗୋ ମୋର କନ ବଦନ କେ माई गो धनु गो सुना गो କହୁଛ ସିନ୍ଦୁର ବଦନ ଗୋ ମୋର କନ ବଦନ ବାପ ଧନ କଲା କାହ୍ନୁ सिंदूरटा तो जन्म हबार कथा ତାଙ୍କ ରଜରୁ ଜନ୍ମ ହେଲା 5ଟା ଜାଗାତି ସିନ୍ଦୁରকে ବ୍ୟବହାର କରାଯାଏ हां हां ସର୍ବପ୍ରଥମେ ମାଙ୍ଗରେ ଯେନ୍ଟା ମା ମାନେ ଧରସନ୍ ସେଟା କହସନ୍ ପତି पति 2 নম্বরে মথারে যেটা দিয়াଯାଏ সেটা কহসନ୍ সতী सती 3 নম্বরে ভগবানকে পূজা অর্চনা କରି ସାରିଲା ପରେ ମା ମାନେ ଗଲାରେ ଲଗାଯାଏ সেটা কহসନ୍ ভক্তি भक्ति 4 নম্বরে কর্ণ মন্ত্র নেলা ପରେ বୈজ্ୟେଷ୍ଠ ବାପା ମାନେ ସିନ୍ଦୁର ଚନ୍ଦନକୁ କର୍ଣ୍ଣରେ ଲଗାସନ୍ लगासन সেটা কহসନ୍ দীক্ষা दीक्षा ଆଉ 5 নম্বର ନିଜ ସ୍ୱାମୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ଶଙ୍ଖାରିଧି କରି ଭଗବାନকে କାମନା করছନ୍ যে মোর শঙ্খা সিন্দুর ସବୁଦିନ বঞ্চি রহ সেটা কহসନ୍ শঙ্খাবত संखावत এন্তা ভাବରେ 5টা জায়গাতে সিন্দুরকে ধারণ করা যায় सिंदूर के তুমি যেটা পচরার মুই তোমাকে দেখো বুঝে করে কহলি ইহাতে চুল आउ गोटे कथा पतरामी गमाई আসবি যে ইহাতে নাই দে পঠেছে যে হেলা ন নাই গো যাইছে তো হাত তো যাচ্ছে
আগে শুনি রাধিকা হইলে মৌন মা শুনি রাধিকা হইলে মৌন মদন আরতে নন্দ নন্দন রাগে কবাট কুমাইলে লাতে ফিটিলা গলা খঞ্জা সহিতে শ্যাম ভিতর উঠরাই বলি বেনি পূজ তুলি নারায়ণ নারায়ণ হে যাই পলঙ্ক পরে বসিলে নারায়ণ হে ক্রোধে রাধিকা ঝিঙ্কাশি পয়র আর ওরা অল যুগে নন্দ কুমর গুরু গৌরব কিছু ন জানি নিঃসংখ্যে মো পুরে আসিছু ধাইরে নীল হেলে মোর ঘরু হই যা বাহার রে রাধিকা বিকণ দেখি মোহন বলন্তি কামনা নহলা পুন এতু দিলে হেব লোকর বাদ ধীরে ধীরে পাদ চাপি গোবিন্দ কদম্ব বৃক্ষরে এতু কার্য নাই নিজ ধামে মুই নারায়ণ নারায়ণ এতু জীবি বলিণ বইলে নারায়ণ